आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। दिव्या, यो के करण लाग रही है? चल, मेरे रोटी घाल दे। मैं तेरे रोटी घाल लूंगी? बावळा हो लिया के? तन्ने दिखण को लाग रहा मैं एंजॉय कर रही हूँ? जा यहाँ ते। वा दिव्या तो कोनी तू, जिसने मैं ब्याह के ल्याया था, जो मेरी धर्मपत्नी थी। फेरे वचन लिए थे, अक तू मेरा गृहस्थी जीवन बसाओगी। पति देव जी, फेरा पे पंडित जी ने एक बात और भी कही थी, मैं चाहे किमे भी काम करती हूँ, तेरी कोई रोका टोकी ना होणी चाहिए। भूल गया के? जै तू अच्छे काम करदी हो ना, तो रोका टोकी कोनी करूँ मैं। लेकिन नू देख, तू करण के लाग रही है? के करण लाग रही हूँ? या दारू है और मैं पीण आळी। मैं कुछ भी करूँ, तन्ने के? गृहस्थी जीवन है ना, बहुत बड़ा आश्रम हो है। अर तू है ना, अपणी रास्ते तै भटकण लाग रही है। चुप हो जा। ये ज्ञान के पर्चे ना बाहर जाके छाप, मेरे तै मत कहवा कुछ भी, अर मेरे पल्ले भी ना पड़े। लिकड़। ठीक है, मैं आपे घाल के खा लूंगा बस। हाँ, हाँ, जा, जा। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान। झूठ साच की जाणन आळा, त्रिलोकी भगवान। प्यार करे। अरे, तन्ने बहू तै किमे कही थी के? मन्ने तो किमे को कही ना। किमे और ढाळ का व्यवहार करण लागी भाई। बोलां हां, बात का जवाब कोनी देंदी। जवाब जवाब नहीं बाबू, वा दारू भी पीण लागी। के बोलै है रे? वा अपणे घर की इज्जत सै, तन्ने शर्म नहीं आंदी उसके बारे में किमे कहंदे ने? शर्म आवै है ना, जिद्दे मैं थारे तै बताऊं हूँ। यकीन मेरे ही कोनी होंदा, अक या दारू पीण लागी। भाई, इसका कोई झाड़ा झपटा लगवा ले, इसकै ऊपरी आपरी हो ही पावैगी। ठीक सै तो बाबू, मैं जाऊँ किते बेरा पाड़ूँ, कोई ना कोई स्याणा सपटा गया। मैं नू कहूँ सूं, इस बात का बाहर जिक्रा ना करिए, कदे बड़बड़ करण की आदत सै तेरी। ठीक सै, कोनी कहूँ मैं किते। मधु। हाँ भाई। दिव्या के सुसरा का फोन आया था। फिर के कहते? वे नू कह हैं कि वा दारू पीण लागी। अपणी दिव्या? ना भाई, इसा काम ना कर सकती वा। बेबे, यकीन तो मन्ने भी कोनी होया, लेकिन मन्ने पवन जी तै पूछी थी, वे भी नू ही कह थे कि या नशे करण लागी। भाई, मेरे तो समझ में ना आ रही, वा इतना भगवान में विश्वास रखण आळी, व्रत करण आळी, वा नशे कर सकै है? कदे भाई, उनकी आपसरी में तू तू मैं मैं होंदी हो, अर बेबे पर झूठे इल्जाम लांदे होवे, तू एक बार जाके तसल्ली कर कै आ उड़ै। या बात तो बेबे ठीक कह है, फोन पर और बात होया करे अर आमी स्यामी और, जाके बेरा पाड़ना ही पड़ेगा। ठीक सै भाई, तू दो रोटी खा जा अर फिर चल्या जाइए उन धोरै। ठीक सै बेबे, घाल दे दो रोटी। दिव्या, मैं यो के सुणन लाग रहा हूँ? तू दारू पीण लाग गई? हाँ, तू ठीक के सुणे है। के हो गया दारू पी ली तो? बेबे, तन्ने नू बेरा है, अपणे सिर पर माँ बाप का साया कोनी। तन्ने मेरे ती हमेशा संस्कार सिखाए हैं। क्यों? तू मेरे तै बड्डी थी, तन्ने या कौन सी लाइन पकड़ ली? मेरे तो नू ही समझ में ना आंदी। मेरी बात सुण भाई, मैं जो करण लाग रही हूँ ना, इस घर की भलाई खातर करण लाग रही हूँ। तू मन्ने टोके ना, मन्ने करण दे जो मैं कर रही हूँ। दिव्या, इतिहास गवाह है, दारू ने हमेशा घर का नाश करया है। अर तू के कहण लाग रही है, मैं भलाई करण लाग रही हूँ? तू नू बता, या कौन सी भलाई है जो तू इनने दुख दर्द देण लाग रही? तू घणा ज्ञान ना दे मन्ने, मैं जो करण लाग रही हूँ ना, ठीक ही करण लाग रही हूँ। और तू जा आड़े तै। तू पागल हो रही के? मन्ने कही ना, तू जा। तू मेरे तै बड्डी है, जब मैं तेरे चार आंगली लगाऊंगा ना, तो पाप मेरे ही चढ़ेगा। प्यार तै कहूँ बेबे, मान जा तू। देख, वो गेट रहा, खुल्या है, जा लिकड़ जा आड़े तै। के पाप सै अर के पुण्य है, तू जाणे, मेरे तै ना सिखावे। जा, के मुंह फेर के देखे है? दिल के अरमां रह गए दिल में, लब पे आ ना पाए, लब पे आ ना पाए। के रहा जी? रहो तो के था जी, ना मानदी वा। नु कह मेरी जिंदगी है, थम फैसले लेण आले कौन हो? मेरे तो नू समझ में कोनी आंदी, इस बहू ने दुख के है? अगली बतांदी तो कोनी जी। पूछ तो थम इसको हो बेटा, भाण तो थारी ए सै। मौसी, आपने के लागे है, मन्ने पूछी कोनी? इसे कड़वे बोल बोले हैं, मेरे भीतरला ने बेरा है। डिम्पल जी, या भगवान की मर्जी है, जिस तरह या चाल रही है, इसने चालण दो। अरे इसमें भगवान की के मर्जी होती? भगवान के नु कह थम दारू पियो, नशे करो? जाण गुंडी हो रही है, इसका दो थप्पड़े मार, आप समझ में आ जाएगी। ना बाबू, मैं यो काम कोन करूँ, उस पर हाथ कोन उठाऊँ। तो न्यू तो घर बर्बाद हो जाएगा भाई। आज तो घर का न बेरा है, तड़के गाम ने बेरा लगेगा। इस बात का ही ना बेरा है, दाऊ बेइज्जती करा दे म्हारी, यो नया काम होया है। देखो जी, मन्ने तो समझा के देख ली, इब जो थमने डिसीजन लेना हो वो ले लियो, मैं चाल्या। ले, यो ही पल्ला झाड़ गया, वो किमे बोल्या कोनी। उसने तो अब वो नहीं सी लागा, जणू तो बेरा ना देवी सै जणू घर की। Our new कोन देखा लक्षण के हो रहे हैं। नाश होणा रहा घर का। भाई, के बात हो रही है? तू काल दिव्या गया था, उसके बाद ना तो तन्ने रोटी का निवाला तोड़या है, ना किसे तै खुल के बात करदा, मायूस घूमे है बस। भाई, के रोटी खाऊं रै, दिव्या ने तो जमा ए माटी पलीत कर दी अपनी। तो भाई, तू उड़ै करण के गया था, जब तन्ने वा समझाई ए नी? अरे एक बात और भाई, तू खुद तो सोच के देख नै, जै काल नै तेरा ब्याह हो रहा हो अर भाभी नशे पते करे, तो तेरे दिल पे के बीतेगी, म्हारे दिल पे के बीतेगी? नुए बात है यार, उस परिवार का के हाल है, जड़ै वा नशे करण लाग रही है, उनकी भी तो इज्जत होगी। भाई, जद मैं उसने समझाऊं था ना, तो उसने बोलां के इसे बाण मारे, ना तो मैं रो पाया अर ना मेरी जबान पाटी। मैं तो उड़ै तै नीची गुद्दी करके उल्टा ही घर नै आ गया। भाई, जो बणगी सो बणगी, पर तू उसके चक्कर में खाणा पीणा क्यां तै छोड़ै है? म्हारे खातर तो तू ए सब कुछ है, अपणा ध्यान राख्या कर तू, तेरा दुख म्हारे पै सहन ना होंदा। तो मैं के करूं, आत्मा रो है मेरी, बालकां की ढाल पाले हो तम। माँ बाप की इज्जत का के होगा जो वा खिंडाण लाग रही। कोई बात कोनी भाई, रोटियां तै दुश्मनाई बांध के किम्मे ना ठीक हो है। मधु, रोटी घाल ल्या दे भाई ने। भाभी, थोड़ी बहुत भी शर्म कोनी? गाल के बीच में सिगरेट पीण लाग री, इस गाम की बहू सै तू। शर्म किस बात की? जै तन्ने पीणी है तो तू भी पी ले। बावली हो रही है के? मैं कोनी इन चीजां के लोवै। संदीप, जिंदगी जीण आ रहे हाँ, अर 4 दिन की जिंदगी है, बढ़िया जी। आगे के कहोगा भगवान के घर जाके ना कि मन्ने तो पूरी जिंदगी रोट खाए हैं। अरे कम तै कम जिंदगी में इसे मजे ले जो कसर कोनी रवे, अच्छे न्याव सारे काम कर। मेरे एक बात समझ में नहीं आंदी भाभी, तू पहलड़ी दिव्या है या बदल गई? सत्यनारायण भगवान की कथा करया करदी तू, अर ग्यारस ने व्रत करया करदी, गौ माता ने रोटी दिया करदी। वो सत्यनारायण भगवान ही तो आया था मेरा सुपना में। नु बोला, बेटा, पूजा पाठ घणी हो ली, अब अपनी जिंदगी जी। अर सुन, थोड़ी थोड़ी लेणी हो तो शाम नै आ जाइए। अच्छा, ये दारू भी पीण लागी तू? हाँ हाँ, दारू पीण में बुराई भी के है? तेरा तो राम बचावै भाभी, हाथ जोड़ूं हूँ। अरे दो पैग ले लिए एक में ना सारे तो। मैं एक बूंद भी कोनी ल्यूं, तू दो पैग की कह है। जा, तन्नै जिंदगी जीणी ना आई। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला। ओ बेवड़ी का लोग। संदीप, नू क्यां तै बोल रहा है यार? क्यां तै? तेरी बहू नशे करण लाग गी और तन्नै भाई साहब कह के बोल लूंगा। तन्नै कौन कहा था? ओ ताऊ, संदीप किसे की सुणी ओली कोनी कहा करै। खुद मन्नै मेरी आंखें देखी थी, गाल में नै रेल की ढाल धुआं काढ दिया थी सिगरेट का नू। ओ रिंगट, फालतू ना बोल जिए म्हारी बहू के बारे में। के बात ताई, थारी बहू थारे पै तो रुकदी कोनी, फिर म्हारे पै छो क्यों तारो हो? संदीप, सच्ची बताऊं तन्नै, उसकै कोई और गड़बड़ हो रही है, अर इस बात का बाहर जिक्रा ना करिए। मेरे पै बात बताए बिना रहा कोनी जावै, नी पेट में गैस बण जागी, 3 दिन तो कब्जी कोनी टूटेगी मेरी। अर मेरे धोरै बात आए पाछै, नू मान ले टेलीविजन में आएगी। बेटा, उसका इलाज चल रहा है, अर तू समझा कर ये बात, घर की किसे की बदनामी नहीं करया करें। कोई ना, आपे हो जाएगी थारी बदनामी। अर संदीप बेटा, मान जा नै। ओ ताऊ, तन्नै भी बेरा है, संदीप सुक्का पक्का नहीं मान्या करै, नौंदा लेगी मान्या करै। ए बेटा, मन्नै बेरा है, 20 रुपये ल्याऊं हूँ, चीज खा लिए। बावली हो रही है के? 20 रुपया में अच्छा भी नया बालक भी कोनी मानना है, और मेरे ती 20 रुपये देवै है। एक काम कर, 100 का ल्या दे इसनै। 100 का ल्या दूं? हाँ, 100 का लिया, 100 रुपया की तो बड़ी गज्जक आओगी, सब दिन खाऊंगा ठाट तै। ठीक सै बेटा, ल्याऊं हूँ मैं। भाई, टेंशन में तू भी है अर हम भी हाँ। इस खातर मन्नै अर तेरी माँ नै एक फैसला लिया है। किस बात का? दिव्या का। मतलब, मैं समझ्या कोनी। इस बहू तै तलाक ले ले, जै इस घर की भलाई चाहवै है तो। ठीक है भाई तेरा बाबू, जिस घर में मांस मदरा आवै नै, उसमें देवता भी वास कोनी करै। स्याणा, मेरे तै नू बताओ, जै जिंदगी में कोई इसा मोड़ आ जाए, इसी टेम घड़ी आ जाए कि आपनै मैं छोड़नी पड़ जाऊं, तो आप के मन्नै छोड़ दोगे? स्याणी, पवन जिंदगी छोड़ सकै है, पर दिव्या नहीं। इतना प्यार करो आप मेरे तै? यकीन नहीं है तो कदे मुसीबत पड़ जा ना, तो आजमा के देख लिए। अर रही बात मैं कितना प्यार करूँ हूँ, या चीज मैं शब्दां में बयां कोनी कर सकता। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। माँ, मैं दिव्या नै तलाक कोनी दूं, अपनी जान दे सकूं। अरे किसी बात करण लाग रह्या तू? समझाओ तम छोरे नै। बेरा ना के घोट के प्या दिया इस तै भी। घोट के के प्या दिया, नाम भी ना लेंदा ये तो। आड़ै बाहर लिकड़न के चोर हो गए। लोग सौ सवाल करै हैं, के जवाब दूं मैं उनका? के बात भाई, के काम आए हो? बेबे, तन्नै जो तेरे घर में आग लगा राखी है, उसकी तपत म्हारे घर तक पहुंच ली। के मतलब सै, के कहणा चाहवै है? मतलब यो है दिव्या, डिम्पल भाई का रिश्ता करया था, पर जब उननै तेरी सच्चाई बेरा लाग्गी अक तू नशे करै है, तो रिश्ता तोड़ दिया। मेरा उस घर तै उस्से दिन रिश्ता टूट गया था, जिस दिन अड़ै ब्याही आई थी। वो घर मन्नै त्याग दिया, मेरे लिए चाहे किम्मे होंदा हो। मैं सिर्फ इस घर का बारे में सोचूं हूँ। दिव्या, ना तो तू उस घर का बारे में सोचती और ना इस घर के बारे में। तेरे कारण म्हारी जिंदगी बर्बाद होण लाग रही है। डिम्पल भाई की आंख्यां का पाणी कोनी सूखदा, लेकिन तेरे किमे फर्क ए कोनी पड़ता। तू सिर्फ मतलबी हो रही है, सिर्फ मतलबी। हाँ, मैं मतलबी हूँ और मेरे फर्क कोनी पड़ता, चाहे कोई रो चाहे मत रो। अरे मेरी जिंदगी मन्ने जीण दो ना, क्या खातर तम आड़े चक्कर काटो, जाओ ना आड़े तै। तू इसी क्यां तै बणगी? के हो रहा तेरे? के बात? किमे ना हो रहा मेरे। तू वाए दिव्या है के, जो सारी सारी रात जाग के सिलाई करया करदी, जिसतै कि तेरे भाइयां का, तेरी भाण का पेट भर जाए, इननै किमे परेशानी नहीं हो, इनकी आंख्यां में आंसू नहीं आवैं। अर आज तू ए न्यू कहण लाग रही है अक मेरी ओड़ तै बेशक मर जा। इसा क्यों हो गया दिव्या? वो मैं पहली सोचा करती, अब मैं सिर्फ और सिर्फ अपने पति के बारे में सोचूं हूँ, जिसकी गैल्या भगवान ने मेरे संजोग जोड़ राखे हैं। भाई, इसते समझाण का कोई फायदा कोनी, ये अपणा में ना रह रही। हाँ, तो या ए बात मैं कह रही हूँ ना, मन्ने मत समझाण आओ, क्या खातर धक्के खाओ आड़ै आके ना? ठीक सै, पर एक बात याद राखिए, इब तेरा उस घर तै कोई रिश्ता कोन्या। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। ए बेशरम, हमने जहर दे दे ल्याके ने, हम मर जावां सारे। खाद बीज की दुकान पे मिला जहर, जाके लिया। तू डाकण सै डाकण है, इस घर ने उजाड़न पे तुल री। ए बेशरम, बेहल। ए तू जीता सकरा तेरी घेटी भींच दूं मैं। तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने करण दे जो मैं कर रही हूँ, और तू अपना काम कर ले, जा आड़े तै। मर क्यों ना गई जामण आली, आ खप्पर भरणी। हाथ जोड़ूं माँ तेरे आगे, तू मन्ने दुखी ना करे। तेरी माँ इसी थी जो कि तन्ने ये संस्कार देगी, आए गए घरां की। मेरे तै चाहे किमे कह ले, मेरी माँ के बारे में किमे नहीं कहेगी। बेशरम, आज ती मैं तेरी सारी गलती बर्दाश्त करता रहा, तन्ने सहंदा रहा, लेकिन सारी हद पार होगी। तन्ने मेरे भगवान के ऊपर हाथ ठाया, तू मेरे लायक कोनी। इससे भगवान ने मेरी माँ तै गाली दी है, वा कोनी दिखी के तन्ने? मेरी बात सुन, देख गेट का रास्ता हो रहा, चली जा। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। भाई। दिव्या। भाई, तू न्यू कह्या करदा ना, ये दारू सिगरेट छोड़ दे, गंदे नशे हैं। मैं सब किमे छोड़ के आ गई भाई। मतलब, के कहना चाहो तू? मतलब यो, तेरे जीजा तै सारे रिश्ते नाते तोड़ के मैं आड़ै आ गई। फेर तू आड़ै के करण आई है? आड़ै कौन है तेरा? तन्नै मेरी बात माननी थी, लिकड़ जा इस घर तै भी। म्हारी खातर तू उस्से दिन मर ली थी, जिस दिन तन्नै दारू का हाथ लाया था। मैं कड़ै जाऊंगी, नू तो बता मन्नै, तू मेरा भाई कोनी के? मैं किम्मे भाई भुई कोनी, कह दी तेरे ती, लिकड़ जा। मेरे पे गलती होगी, माफ कर दे मन्ने। गलती जीवा? हैं? मन्ने तो तेरे ती बाण कहंदे भी शर्म आवे है। अर हाथ जोड़ू हूँ, धक्के मारण पे मजबूर ना करे। आ गई अड़े चाल के। अड़े कौन है तेरा? मौसा, जो थारे घर की इज्जत गई है, उसने उल्टी ल्याण का म्हारा फर्ज बना है। मतलब बेटा? मतलब यो कि दिव्या की जगह मधु का रिश्ता कर द्यां, तो पवन जी की भी जिंदगी बन जाएगी। डिम्पल, थारा बरगी सोच के रिश्तेदार हो ना, तो किसे के घर कोनी टूटे हैं। मान गए तने। रिश्तेदार तो मौसा जी सबके आच्छे हो हैं, पर नू है, किसे की भाण बेटी कुलच्छणी लिकड़ जा, तो उसका कोई इलाज कोनी। बेटा, थारे सिर पर माँ बाप का साया कोनी। देख, तम कितनी सुलझोड़ी बात करो हो। बेटा, मन्ने बहुत अच्छा लाग्या तू, लेकिन जो तमने फैसला लिया है, उसमें मधु की मर्जी सै? मौसी, म्हारे इसे संस्कार कोनी अक म्हारी भाण म्हारे कहे तै बाहर चाले, तो उसते एक बार कह दी, तो वा हंसी खुशी इस फैसले ने स्वीकार कर लेगी। मौसी, बात तेरी भी सही है, लेकिन हम सारी तसल्ली करके आ रहे हाँ, मधु तै पूछ राखी है हमने। ठीक सै तो बेटा, हम एक बार पवन तै और पूछ ल्यां, हाँ, फिर तमने बेरा दे देंगे। ठीक सै तो मौसा, चला फिर। ना, मैं चाय बना के ल्याऊं बेटा। पवन जी, मन्ने इसा लागे है, आप मेरे साथ ब्याह करके खुश कोन्या। ना मधु, या बात कोनी। तेरी भाण का प्यार मैं भुला कोन पाया हूँ, उस खातर मन्ने टेम चाहिए। मेरे तो एक बात समझ में कोनी आ रही, उसने आपके परिवार की इज्जत नहीं राखी, आपकी कदर नहीं करी, नशे वा करया करदी, सारे ऐब उसने अपने भीतर पाळ लिए थे, फिर भी आप उसने प्यार का नाम दे हो। मधु, उसने चाहे मेरे गेल कितना गलत करया हो, अर चाहे उसने कुछ भी करया हो, दिल के रिश्ते इतने जल्दी कोन टूट्या करें। मन्ने तो उसतै सच्चा प्यार करया था, इसलिए मैं भुला कोन पा रहा उसने। मान गई जी, दुनिया में बहुत अच्छे इंसान देखे थे मन्ने, पर आप तै अच्छा आज तक नहीं देख्या था। बदनसीब थी वा, जो आपका प्यार ने नहीं समझ सकी, आपका साथ छोड़ कर चली गई। अर आप नू ना सोचियो मैं नाराज हूँ या फिर मेरे जलन हो है, इसी कोई बात कोनी, क्योंकि मैं भी समझू हूँ, जिस तै आप प्यार करो हो, उस ती भुलाना आसान काम कोनी होंदा। चलो, मैं दिल तै धन्यवाद करूँ हूँ, जो तन्ने मेरे ती समझ्या। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। देखे सैनी, वा कहावत किसे ने साची कही है, एक पेड़ के दो फल लागे हैं, एक मीठा एक खारा। दिव्या अर मधु दोनों भाण सै, अर दिन रात का अंतर सै। देख कितने अच्छे संस्कार हैं, सारा घर ने एक डोर में बांध रही है। सैणा, इतनी तावली है ना, किसे फैसले पर ना पहुंचो आप। दिव्या आई थी ना, वा भी बहुत अच्छी थी। स्याणी, मन्ने भी दुनिया देखी है, पूत के पां पालणे दिख जाया करे, इसका फर्क सै। थारे मुंह की पूरी होवे, मैं भी न्यू चाहूँ हूँ, यो घर फिर से बस जावे। बस जाओ के तो बस गया। अच्छी बात सै। कर्म अच्छे थे, पैंडा छूट गया टेम पे उसते। ठीक हो सो। मधु, के बात होगी? आज संग कोन चल डॉक्टर के ले चलूं तने? ना, डॉक्टर के जाण की कोई जरूरत ना। अच्छी बात करे, तबीयत खराब है, उल्टी पड़न लाग रही, चलो डॉक्टर के। आप समझा करो ना। के समझूं मतलब? माँ बनण आली हूँ मैं, ज्यां तै उल्टी लाग रही है। अच्छा रहा। स्याणी, तन्ने मेरे ती वा खुशी दे दी, जो मैंने ख्वाब में भी कोनी सोची थी। जी, मेरा खट्टा खाण नै जी करे है, तो इमली ले आओगे आप? सैनी, आज मैं प्रेमानंद महाराज के वचन सुणूं था, उननै बेरा के कही है, जिब पेट में बाळक हो ना, तो लुगाई नै खटाई नहीं खाणी चाहिए। बेरा क्यां तै? जो वा खटाई खावैगी ना, उस बच्चे नै जळन हो है, मतलब उसनै बहुत पीड़ा हो है, जो पेट में जीव हो है। उस खातर बेरा के करणा चाहिए? भगवान का भजन करणा चाहिए, भगती करणी चाहिए, ताकि बच्चे में अच्छे गुण आवैं। अर रही खाण की बात, दूध, लास्सी, फळ फ्रूट, ये खा तू। ये लोग नू कह दे हैं, वो फलाणा नरक में गया। नरक बेरा के है? जो जेर के में लिपट्या रहे बाळक, अर जो माँ खा है, वो उसके में जा है। यो नरक सै। ये बोल भी लगा राख्या है, कहीं जेर में लिपट मरे, कहीं उम्र कटी जल पीने से। बात घणी गहराई की है। कोई ना। टेम लाग जाएगा। अर तू मेरी मानै ना कदे भी खटाई ना खाइए, कोशिश करिए, ठीक है? आ जा, अर माँ नै और बता दे बात, देख कितनी राजी हो जाएगी। भाई। हाँ भाई। मौसा का फोन आया था। के कहवै था? वो 23 तारीख की पड़ै है नौमी। नौमी नै छूछक आळा प्रोग्राम करेंगे। नू कहवै थे कढ़ाई भी कर देंगे माता राणी की। अच्छा रै, यो तो बढ़िया बात होगी। नू करिए, तैयार हो लिए, तड़कै परसों चाल पड़ांगे अर सामान ले आवांगे दोनों भाई। अरे भाई, आप ही तो दोनों रांडे पांडे हो गए। आपां नै ज्ञान तो कोनी, लेण देण करणा के है। के फेर कोई ताई चाची तै पूछ ले। भाई, मन्नै चाची नथिया ती कह राखी है, वा गेली चाल पड़ेगी, सारा सामान दुआ ल्यावैगी। तू एक काम करिए, कंपनी में तै किमे रपिये ले आइए। रपिये तो मैं ले आऊंगा, तन्नै वाए पाई ले जाण नै। आंदी हाण सामान नै ठा के ल्यावांगे कुछ नै। अरे तू टेंशन ना ले, टेम्पू कर ले चालांगे आड़ै तै। ठीक सै भाई, देख लिए। आ जा। माँ। हाँ बेटा। अपणा भाई 21 दिन का हो गया, तो मैं भंडारी नै बोल ल्याऊँ, वो नामकरण आळा काम तो कर देगा। ठीक सै बेटा। ठीक सै, तो मैं जाऊँ एक बार। अच्छा। हाँ, ध्यान रखिए इतना, अच्छा? ना, ना, ध्यान से बेटा। राजवीर, तू? हाँ पवन। दिव्या? आड़ै के लेण आई है तू? तन्नै नू बेरा, मुश्किल तै तो वारिस होया इस घर में। नामकरण करवाण जाऊं था मैं इसका। पवन, तेरे छोरे का नामकरण दिव्या तै बढ़िया कौण कर सकै है? ना राजवीर, या तो वा औरत सै जिसनै बर्बादी तै सिवा कुछ सूझ्या ए कोनी। इसनै कह दे, आड़ै तै चली जागी, ना तो मेरा सब्र का बांध टूट जाएगा, मन्नै मजबूर नहीं करै। अर जब म्हारे इसतै सारे रिश्ते टूट गए, तो के लेण आई म्हारे घर नै या? खुद ए तो छोड़ के गई थी सबनै, इब के रह गया तेरा आड़ै? पवन, थमनै पर्दे के आगे जो फिल्म चालै थी ना, वा तो दिखगी, लेकिन पर्दे के पाछे की सच्चाई मैं बताऊंगा। अरे तू कहणा के चाहवै है? मैं नू कहणा चाहूँ हूँ, थमनै लागै है कि या थमनै घर तै बाहर काढी है, लेकिन या खुद अपणी मर्जी तै इस घर तै गई थी, ताकि थारा यो दिन आ सकै। मतलब? दिव्या? हाँ माँ, राजवीर जी सही कहण लाग रहे हैं। मैं एक दिन डॉक्टर के गई थी अपणा चेकअप करवाण। डॉक्टर साहब, के आया मेरी रिपोर्ट में? जी, आपकी रिपोर्ट के अनुसार आप कदे माँ नहीं बन सकते। डॉक्टर साहब, एक बार दांव देखो ना। देखो जी, जो रिपोर्ट बता रही है ना, मैं आपने वही बता रहा हूँ कि इस रिपोर्ट के अनुसार आप माँ नहीं बन सकते। हाँ, जो आपके ऊपर जो बीत रही है, दुख की घड़ी है, मैं मानू हूँ जी। और जिस हिसाब तै परमात्मा चाहवै है, उस हिसाब तै रहना पड़ेगा। भगवान, इसी के तकदीर लिखी मेरी, जो मैं अपणे पति की वंश बेल कोन चला सकूं, अपणे कुल नै वारिस कोन दे सकूं। इसका कोई तो उपाय होगा, कोई तो इलाज होगा। देखो जी, इस बारे में आपकी कोई मदद नहीं कर सकता। जो आपकी रिपोर्ट बोल रही है, वो मैंने आपकी बता दी है। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। उनको पहुँची खबर जब मेरी मौत की, बाद मरने के किस्मत संवर जाएगी। उनको पहुंची खबर जब। छोड़ दे मन्नै। के करण लाग रही भाभी तू यो? मैं ठीक कर रही हूँ। इसी जिंदगी जीण का हक भी ना है मन्नै, जो मैं किसे नै खुशी कोनी दे सकदी। मेरा मरणा ही ठीक सै। मरणा कदे भी किसे चीज का हल कोनी हुंदा। तो के करूँ मैं? मैं बांझ हूँ, तेरे भाई नै बारिश कोनी दे सकदी। तो अब तू ही बता, और के करूँ मैं? तू वारिस नहीं दे सकदी, तो उसका दूसरा ब्याह करवा दे। इस बात खातर अपनी जान क्यों देवे है तू? पागल है तेरा भाई, वो अपनी जान दे देगा, पर मेरे जीते जी दूसरा ब्याह कदे कोनी करे। मैं अच्छी इतनी लागूं उसनै। अच्छा नै इंसान जब ए लाग्या करे, जब वो अच्छे काम करया करे। तू वो काम कर जो उसनै पसंद ना हो, वो तन्नै अपना आप छोड़ देगा, तेरे तै दूरी बना लेगा। के मतलब? मतलब यो है भाभी, तू सारे बुरे काम अर उल्टे धंधे शुरू कर दे, जिस तै उसके दिल पै ठेस पहुंचे। सोचे ना भाभी, मर के किमे भी हासिल कोनी होवे। अर चाल, तू मेरे गेले चाल। दिव्या, तू इतनी बड़ी होगी के सारी दुख तकलीफ एकली ए झेलदी रही। कितने गैर कर दिए हमी। ना, मैं अगर इस घर तै गई तो इस खुशी खातर। और करती भी के मैं? आप मेरे तै प्यार ही इतना करो थे कि दूसरी शादी ना करते। और दूसरा कोई चारा भी तो ना था, मन्नै बहाना भी तो चाहिए था इस घर तै बाहर जाण का। वाह बेटी, मान गए तेरे त्याग नै। हम तेरे तै इतना भला बुरा कहंदे रहे। चुपचाप सारी बात सहन करगी बेटी तू, एक बार बतानी चाहिए थी तन्नै। बेबे, माफ कर दिए मन्नै भी, मन्नै बहुत गलत समझी तू। एक काम और कर दिए, तेरे भाई धोरै फोन कर दिए, अक दिव्या उल्टी आ गई है और उसका कोई कसूर कोनी था, ताकि उनके मन में भी न्यू गलतफहमी रहेगी अक देख म्हारी भाण कितनी गलत सै। और नामकरण है ना, इसका तू ही करेगी, क्योंकि यो इसका बेटा कोनी, यो तेरा बेटा है। ले बेटी। राम राम जी। देखो, वीडियो थामने देख ली होगी। इसमें दिव्या जी शुरू में न्यू लागै थी अक या दारू पीवै है या बेवड़ी है या तो बहुत खराब है, लेकिन जो दिखण लाग रहा है ना, जरूरी कोनी कि वा हकीकत हो। पर्दे पीछे की फिल्म, राजवीर सर नै बोले थे डायलॉग कि और हो है। उसका त्याग देखो कितना बड़ा है। उसके मन में सिर्फ एक ए लालसा थी कि इस घर नै मैं वारिस दे दूं, कुकरे भी यो, मतलब, यो घर बसा बसा रह जा। अगर या सोच अगर हर औरत की, हर बेटी की हो ना, तो ये अपना समाज बहुत ऊंचा लेवल पर चला जाएगा। लेकिन आजकल बेरा बीरबानी के सोचे हैं, सोचे के यार चाल रहा है, किसी के रिलेशनशिप में चली जा है, भाई बच्चा वो पीछे से सीन सौदा चाल रहा था, ड्राम में घाल दिया था। तो भाई भाण बेटी इसा काम ना करो। इस दिव्या जी तै सीखियो कि इसने कितना बड़ा त्याग करया। तो भाई वाह बात, म्हारी कोशिश रहे, थम कामयाब करो। जय हरियाणा, जय भारत।